ابراہیم علیہ السلام والد کے توحید جی دعوت دے پयो ابراہیم علیہ السلام والد کے اتباع جی دعوت دے پयो لیکن اگیا والد چھا تو چاہے والد اگیا دڑکا دے تو گالائے تو ایترے کر جو گھر ماں کٹن جو دھمکیوں ڈیو پہ پر ابراہیم علیہ السلام جو انداز ॾिसो اڄ اسی میں ہوں والد تھوڑو ॻाल्हाईंदो आहे थोड़ा दड़का ॾींदो आहे त वालिद जे अॻियां ईअं उभा थी वेंदा आहियूं जो वालिद थी वेंदो आहे त किथे मूंखे न मारे लेकिन हुन इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे अल्लाह जो नबी ॾिसो खूबी ॾिसो इब्राहिम अलैहिस्सलाम जो अंदाज़ ॾिसो वालिद के तौहीद जी दावत ॾिनी वालिद के इत्तिबा जी दावत ॾिनी वालिद घर मां कढे पियो इब्राहिम अलैहिस्सलाम एतिरो त बहितरीन अंदाज़ वालिद जे साम्हूं एतिरो त हुस्न अखलाक सां पेश आयो जो रब्बुल आलमीन फरमायो नक्शो छिकने रब्बुल आलमीन क़ुरान में फरमायो इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजे वालिद जे साम्हूं छा थो चए क़ाल सलामुन अलैहि अज़ीज़ भाइरो अल्लाह सुब्हानहु व तआला हिन पंहिंजी सुहिणी किताब लारैब किताब क़ुरान मजीद में असांजे लाइ रहनुमाई रखी आहे ऐं अज़ीज़ भाइरो ही क़ुरान मजीद असांजी रहनुमाई मुख़्तलिफ़ अंदाज़ सां करे थो उन्हनि अंदाज़नि मां हिन क़ुरान मजीद जो हिकु अंदाज़ ही बि आहे त असांजी रहनुमाई जे लाइ हिन क़ुरान मजीद में बेशुमार अंबिया किराम अलैहिस्सलातु वस्सलाम जूं ला तादाद हिन क़ुरान मजीद में खूबियूं आहिनि इन करे जो जॾहिं असां क़ुरान मजीद खे पढ़ूं अंबिया किराम जूं ही खूबियूं पढ़ूं असांजे साम्हूं अचनि त असां बि उहे खूबियूं अपनायूं अख्तियार कयूं उन्हनि अंबिया किराम मां हिकु अल्लाह जा नबी सैयदना इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन आहिनि जिन जूं खूबियूं जिन जो तारुफ अल्लाह सुब्हानहु व तआला क़ुरान मजीद में खोड़ जगह ते ज़िक्र फरमायो ऐं इंशाअल्लाह अॼु आउं कोशिश बि इहा कंदुसि त सीरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम क़ुरान मजीद मां बयान कई वञे इंशाअल्लाह तव्हां त जॾहिं असीं कुर्बानी कयूं था कुर्बानी जो जानवर ज़बह कयूं था त असांखे पंहिंजो ज़मीर झिंझोड़े सदा जे आवाज़ त तो कुर्बानी करे इब्राहिम अलैहिस्सलाम जी यादि ताज़ा त करे छॾी छा इब्राहिम अलैहिस्सलाम जूं जेके ॿियूं खूबियूं आहिनि उहे तो अपनायूं आहिनि या न अज़ीज़ भाइरो अल्लाह सुब्हानहु व तआला इब्राहिम अलैहिस्सलाम जो तारुफ क़ुरान मजीद में मुख़्तलिफ़ अंदाज़ सां कयो इब्राहिम अलैहिस्सलाम जो तारुफ किथे फरमाई वत्तख़ज़ल्लाहु इब्राहिम खलीला इब्राहिम अलैहिस्सलाम त हुआ जंहिंखे अल्लाह सुब्हानहु व तआला पंहिंजो खलील चूंडे छॾियो खलील जी माना छा आहे जंहिं इंसान पंहिंजे दिलि में अल्लाह जी एतिरी मोहब्बत विहारे छॾी जो हुन दिलि में ॿिए कंहिंजे लाइ मोहब्बत जो बाक़ी जॻह न हुजे किथे अल्लाह रब्बुल आलमीन इब्राहिम अलैहिस्सलाम जो क़ुरान में तारुफ कंदे फरमायो व इब्राहिम अल्लज़ी वफ़ा इब्राहिम अलैहिस्सलाम तो हुआ जेको पंहिंजे रब जो वफ़ादार हो किथे क़ुरान मजीद इब्राहिम अलैहिस्सलाम जो तारुफ कंदे फरमायो इन इब्राहिम कान उम्मतन कानितन लिल्लाहि हनीफा वलम यकुन मिनल मुशरिकीन फरमाए इब्राहिम अलैहिस्सलाम तो हुआ इन इब्राहिम कान उम्मत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम हिकु रबरो उम्मत हो कान उम्मतन कानितन लिल्लाहि हनीफा अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ जेको यक तरफ़ हो हिकु तरफ़ थी करे अल्लाह जी इबादत कंदो वलम यकुन मिनल मुशरिकीन मुशरिकन मां कोन हो शाकिरन लिअनउमी इज्तबाउ व हदाउ इला सिरातिन मुस्तकीम रब्बुल आलमीन फरमाए थो इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह ताला जी हर नेमत जो शुक्र करण वारो वजतबाउ जंहिंजे करे अल्लाह रब्बुल आलमीन इब्राहिम अलैहिस्सलाम खे मुंतखब कयो चूंडियो व हदाउ इला सिरातिन मुस्तकीम ऐं सीधी राह जी इब्राहिम अलैहिस्सलाम खे अल्लाह सुब्हानहु व तआला हिदायत ॾिनी किथे अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान मजीद में इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जो तारुफ कंदे फरमायो व इब्तला इब्राहिम रब्बु बिकलिमातिन फअतम्महुन फरमाए इब्राहिम अलैहिस्सलाम तो हू जंहिंखे अल्लाह सुब्हानहु व तआला कुछ कलमात जे ज़रिए आज़मायो
فاتمہن انہن کلمات میں انہن آزمائش میں ابراہیم علیہ السلام مکمل کامیاب رہا. قرآن مجید میں اللہ رب العالمین فرمایا بکلمات فاتمہن، کچھ کلمات جن کے ذریعے اللہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کی آزمائے. اکثر مفسرین چونتا کلمات میں مراد شریع احکامن مناسک حجن پٹ جے فرزند کے ذبح کرن ऐं नमरूद जी भड़कंदड़ बाह में इब्राहिम अलैहिस्सलाम ये सब आज़माइशूं ॾिसी करे इन्हनि मां गुज़री करे अल्लाह रब्बुल आलमीन हिननि सभिनि आज़माइशुनि में इब्राहिम अलैहिस्सलाम खे कामयाब कयो. इब्राहिम अलैहिस्सलाम जो तारुफ अल्लाह रब्बुल आलमीन कुरान में करेंदे फरमाइंदे पंहिंजे प्यारे हबीब जनाब मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुखातब थी करे फरमायो वज़कुर फिल किताब इब्राहिम इन्नहु कान सिद्दीकन नबिय्या. फरमाई इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जो जिक्र कयो अल्लाह रब्बुल आलमीन इन कुरान मजीद में इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जो जिक्र फरमायो आहे. तव्हां बयान कयो इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह जा सच्चा नबी हुआ. भाइरो ॿियूं बि खोड़ सारियूं कुरान मजीद जूं आयतूं इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जो तारुफ कुरान में अल्लाह सुब्हानहु व तआला करायो. लेकिन अचो हाणे इब्राहिम अलैहिस्सलाम जूं मुख़्तलिफ़ कुछ ख़ास उहे खूबियूं जेके अल्लाह रब्बुल आलमीन कुरान में बयान कयूं अचो उन्हनि ते थोड़ी नज़र कयूं. ॾिसूं इब्राहिम अलैहिस्सलाम जूं कहिड़ियूं खूबियूं जेके अल्लाह रब्बुल आलमीन कुरान में ज़िक्र कयूं तां त असीं उन्हनि खे अपनायूं. अज़ीज़ भाइरो अल्लाह सुब्हानहु व तआला कुरान मजीद में इब्राहिम अलैहिस्सलाम जूं खोड़ सारियूं खूबियूं ज़िक्र फरमायूं. उन्हनि मां कुछ खूबियूं हिकु खूबी ही भी बयान फरमाई इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम एक खूबी ही हुई अल्लाह सुब्हानहु व तआला फरमाए तो الذي خلقني فهو يهدين والذي يطعمني ويسقين واذا مرضت فهو يشفين والذي يميتني ثم يحيين والذي اطمع ان يغفر لي خطيئتي الى يوم الدين. رب العالمین ابراہیم علیہ السلام کی خوبی جو ذکر کرنے فرماयो وہ ابراہیم جہاں پنहिंजी पैदाश जी निस्बत पंहिंजे खाइण पीअण जी निस्बत पंहिंजी शिफा जी निस्बत जहाँ इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजी जिंदगी पंहिंजी मौत जी निस्बत अल्लाह सुब्हानहु व तआला ने कई. छो त ही तामीरी कम हो ही ज़ाहिरी हो पर जॾहिं बीमारी जी वारी आई फरमाई वइदा मरिज़तु जॾहिं आउं बीमार थियां थो बीमारी जी निस्बत पाण ने इब्राहिम अलैहिस्सलाम कई. अंदाज़ो कयो केतिरो बादबा इब्राहिम अलैहिस्सलाम. हालांकि सभिनि खे ख़बर आहे बीमारी किथां ईंदी आहे कंहिंजे तरफ़ां ईंदी आहे अल्लाह रब्बुल आलमीन तरफ़ां. लेकिन इब्राहिम अलैहिस्सलाम एतिरो त बादबा रब्बुल आलमीन फरमाए थो जेका तामीरी शइ कान हुई ज़ाहिर कान हुई उन जी निस्बत इब्राहिम अलैहिस्सलाम पाण ने कई आहे रब्बुल आलमीन जी तरफ़ नाहे कई. इहा इब्राहिम अलैहिस्सलाम जी खूबी. एतिरो त बादब हो अल्लाह रब्बुल आलमीन कुरान में फरमायो इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं पंहिंजे वालिद खे दावत थो ॾे सूरत मरियम अल्लाह सुब्हानहु व तआला 16 सिपारो फरमाई إذ قال لأبيه يا أبتي لم تعبد ما لا يسمع ولا يبصر ولا يغني عنك شيئا يا أبتي إني قد جاءني من العلم ما لم يأتك فاتبعني أهدك صراطا سويا يا أبتي لا تعبد الشيطان إن الشيطان كان للرحمن عصيا يا أبتي إني أخاف أن يمسك عذاب من الرحمن فتكون للشيطان وليا قال راغب أنت عن آلهتي يا إبراهيم لئن لم تنته لأرجمنك واهجرني مليا قال سلام علیہ ساستغفر لک ربی انہ کان بی حفیظا. اندازو کयो ہر ادا میں یا بتی او مجھا بابا جان ابراہیم علیہ السلام ایترو ادب ایترو اخلاق ایترو کردار. ابراہیم علیہ السلام والد کے توحید جی دعوت ॾे पियो ابراہیم علیہ السلام والد کے اتباع جی دعوت ॾे पियो. لیکن اॻियां والد छा थो चए वालिद अॻियां दड़कारे थो ॻाल्हाए थो एतिरे करे जो घर मां कढण जूं धमकियूं ॾियो पिए. पर इब्राहिम अलैहिस्सलाम जो अंदाज़ ॾिसो. अॼु असीं बि आहियूं वालिद थोरो ॻाल्हाईंदो आहे थोरा दड़कारींदो आहे त
تو والد جگہ یہ بات ہی نہ ہوں جو والد تھی جندو آتا کتے مکھے نہ مارے. لیکن انہیں ابراہیم علیہ السلام اللہ جو نبی آ اللہ جو نبی ڈسو خوبی ڈسو ابراہیم علیہ السلام جو انداز ڈسو والد کے تو ہی چیز آنی والد کے اتباع چیز آنی والد گھرما کدے پیو ابراہیم علیہ السلام ایترو تا بہترین انداز والد جے سامو ایترو تا حسن اخلاق سے پیش آئے جو رب العالمین فرمایو نقشو چکنے رب العالمین قرآن میں فرمایو ابراہیم علیہ السلام پہنے والد جے سامو چاہتا جائے قال سلام علیہ چاہتا جائے بابا جان تاہتے اللہ جی سلامتی ہوئے والد دڑکا نان گالا ہے والد گھر میں کدے پیو ابراہیم علیہ السلام فرمائن تا قال سلام علیہ ساستغفر لک ربی آؤں پہنجے رب کا تنجے لائے بخش جی دعا کرنیس. اندازو کہو ہی آنے ابراہیم علیہ السلام ہی خوبی آئے ابراہیم علیہ السلام جی جکا اللہ رب العالمین قرآن میں ذکر فرمائی تباری جو فرمان بازار ہو حسن اخلاق سے پیش اچنا رو جان جے کرے اللہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کے پہنچی اولاد عطا فرمایا وہاں بھی فرمان بدار عطا کیا. اللہ اکبر. ارے کھوڑ اساں دوست احباب اساں جا رشتہ دار اساں مائٹ اولاد جو داہیوں کا نائن تک اولاد نا فرمانا. ساتھیو یاد رکھو جے کرے اسی پہنے والدین سے حسن سلوک سے پیش نازو اللہ رب العالمین بھی اساں کے انہوں بدلو ضروری نو اساں دی اولاد اللہ سبحانہ و تعالی اساں کے پہنی اکھیں دی ٹھار بنائے دیندو اللہ رب العالمین اساں کے پہنی اولاد فرمان بدار عطا کندو. چھو اچو رب قرآن کا پوچھو ہم پہلی گال کون تو کہ ابراہیم علیہ السلام کے دسو والد جے سامو حسن اخلاق سے پیش آیو وہ اللہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کے کہہ رہو بدلو دینو انہیں جو ابراہیم علیہ السلام کے اللہ رب العالمین کہہ رہو سلو دینو. اللہ اکبر. پڑھاپ میں اللہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کے اولاد عطا کیا پڑھاپ میں اولاد عطا کیا لیکن دسو فرمان بدار کیتریا سو صافات کہیں کرے پڑھو سو صافات میں اللہ رب العالمین فرمائے تو ابراہیم علیہ السلام پہنے پٹر ہے چاہتا یا بنیہ انی ارو فی المنام انی اصبعک فانظر ماذا ترى قال یا ابت افعل ما تؤمر ستجدنی انشاءاللہ من الصابرین. ابراہیم علیہ السلام پہنے پٹر ہے چاہتا ابراہیم علیہ السلام اسماعیل علیہ السلام کے جکو ننڈرو چاہتا فرمائن یہ اللہ طرف آزمائش ہو. ابراہیم علیہ السلام فرمائن تا یا بنیہ انی ارا فی المنام پٹڑا مخاب لٹھوا انی ارا فی المنام انی اصبحک آؤں تو کہ ذبح پیو کرا چوتا ہے ہم میں کرام جا خواب سچا ہوں گا. اللہ رب العالمین کے طرفا وہی بھی خواب میں بھی ہوں یہ ابراہیم علیہ السلام جو خواب ہو جو کو سچو اللہ طرفا وہی ہوئی. اسماعیل علیہ السلام کے چونتا پٹرا مو خواب لٹھوا خواب میں آؤں تو کہ ذبح پیو کرا اج کو والد پٹر کے چاہے اللہ قسمہ پہرے وہ پٹر پہلے والد کے ذبح کرنے دو لیکن اوڑا ابراہیم علیہ السلام کے دسو چاہتو چاہے یا بنیہ انی ارا فی المنام انی اصبحک فانظر ماذا ترى پٹر خواب میں انہوں ٹھا منہ تو کہ ذبح پہ آؤ کرا ہانے تجھو چھا خیال ہے. اللہ اکبر. فرمان بدارا گیا پٹر نیک سالے پٹر چاہتو چاہے افعل ما تؤمر ستجدنی انشاءاللہ من الصابرین. بابا سائیں جیکو رب العالمین تاں کے حکم دنو افعل ما تؤمر جیکو تاں کے حکم دنو یا تاں کرے گزو ستجدنی انشاءاللہ من الصابرین تاں مکے صبر کرنا ما پائنو. اللہ اکبر. اندازوں کہو ہی ہے خوبی ابراہیم علیہ السلام جی جڑیں والدین جی فرمان بداری کیا اس نے اخلاق سے پیش آیا تو اللہ رب العالمین اولاد کو عطا کیا جیکا اللہ رب العالمین ایڑی اولاد عطا کی جیکا فرمان بدار. اللہ اکبر. ابراہیم علیہ السلام جی بھی خوبی اللہ رب العالمین قرآن میں ذکر کرنے فرمایا سورۃ البقرہ پہلی سپارہ فرمائے ابراہیم علیہ السلام اللہ رب العالمین کے ہر حکم کے منن والا ہو اللہ رب العالمین جی اتباع پیروی کرنے والا ہوا. اللہ رب العالمین فرمائے تو اذ قال له رب اسلم قال اسلمت لرب العالمین. ابراہیم علیہ السلام کے اللہ جو حکم کیا اسلم قال اسلمت لرب العالمین رب العالمین حکم کیا ابراہیم متی دین ابراہیم علیہ السلام یہ کون سچو بابا کا پوچھے جو
والدین کا پوچھے جا، رشتے دارن کا پوچھے جا، مٹن مائٹن کا پوچھے جا، پٹن کا پوچھے جا، فوراً چوندا اسلمت لرب العالمین، او تمام جانن جے رب جو متی تیس فرمان بدار تیس. اندازو کयो یہ ابراہیم علیہ السلام جی خوبی اچو اسیب اپنایوں تا اساں بھی اللہ رب العالمین جے نزدیک مکرم معزز تھی ونی. عزیز بھائرو ابراہیم علیہ السلام جو ذکر کرنے اللہ رب العالمین قرآن میں فرمائے، بلکہ سورج جو نالو بھی رب العالمین ابراہیم رکھی چھے. جنہیں ابراہیم علیہ السلام پنجی اولاد کے بیابان جنگ میں چھڑے تھا چل گھرواری کے بھی ساتھیو ابراہیم علیہ السلام جو پنجی اولاد کے حوالے سے نماز جے لائے کافی فکر مند ہوا. جڏهن بیابان جنگ میں چھڑیو تا اچن جتے کا باتی نہ ہے کو مانو رہن وارو نہ ہے اتنے چھڑیو تا اچن، لیکن ساتھیو انہن جے کھائن پیئن انہن جی رعایت جے بارے میں کا فکر نہ ہے. فکر آئے تا اچن تا چھا تا چون رب العالمین قرآن میں فرمایا ربنا انی اسکنت من ذریتی بواد غیر ذی زرع عند بیتک المحرم ربنا لیقیموا الصلاۃ ربنا انی اسکنت من ذریتی اونجا رب او پنجی اولاد کے ایڑی جگہ تے چھڑے آیا بواد غیر ذی زرع عند بیتک المحرم جتے کا آبادی نہ ہے کا رہائش نہ ہے کنجی کہ مانو کونن بیابان جنگا ربنا لیقیموا الصلاۃ. لیکن مجھے آرزو رب مجھے دعا ہے ربنا لیقیموا الصلاۃ انہن کے نماز جو پابند بنائے جان. اللہ اکبر. گھر اگر چھاتا فرمان رب اجعلنی مقیم الصلاۃ ومن ذریتی ربنا وتقبل دعا. گھر اگر فرمائیں تا رب اجعلنی مقیم الصلاۃ اور مجھے رب مکھے بھی نمازی بنا مجھے اولاد کے بھی نمازی بنا ومن ذریتی ربنا وتقبل دعا ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين. ساتھیو اچو ابراہیم علیہ السلام جی نے پنجی خوبی کے ساموں رکھوں پنجے روزمرہ کے کمن میں ڈسوں اساں ابراہیم علیہ السلام آگر پنجے رب جے حکمن جی کیتری فرمان بداری کیا یا تا اساں پنجی نماز جے حوالے سے کیترا فکر مند ہوں یا تا اساں پنجی اولاد جے حوالے سے کیترا نماز جے حوالے سے فکر مند ہوں یا رب کا کرے دعا گھرن جی کوشش بھی کئی سوں یا کتے ایئں تن آئے پنجی اولاد کے ایڑیوں شیوں وٹی ڈنوں جہاں جے کہ دین کا بھی غافل ٹائم بھی ضائع. حالانکہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کے حوالے سے فرمائیں تا ابراہیم علیہ السلام تا نمازی ہو پنجی اولاد کے بارے میں بھی نمازی انہوں کے فکر ہوندی رب کا دعا گھرنا ہوا. ان خیر فرمایا شاکرا لانعمی اجتباؤ وهداؤ الى صراط مستقیم. ابراہیم علیہ السلام تو وہ جکو رب جی ہر نعمت جو شکر کرنے والو جانے کہ رب العالمین ابراہیم علیہ السلام کے چونڈو منتخب کयो ऐं سیدھی راہ جی ہدایت ڈنی. ساتھیو ابراہیم علیہ السلام کی خوبی اچو قرآن میں کے پڑھی کر ॾिसूं. مسلمانو اللہ جو قسم ہی اللہ جو کلام اساں جے لائی آयो اساں جے لائی آयो اچو رب جو قرآن پڑھی کر ॾिसूं پنجو اکھیوں کھولے کر ॾिसूं پنجا دل جا دروازہ دماغ جا دروازہ کھولے کر رب جو قرآن پڑھی کر ॾिसूं. رب جو قرآن مکے ہی تاں کے کہڑو پہ سبق دکھائے مکے ہی تاں کے رب جو قرآن ابراہیم علیہ السلام جی سیرت ماں کیڑا کیڑا نکات پہ ٻدھائے. اللہ اکبر. سورۃ الممتحنہ اللہ رب العالمین فرمائے تو ابراہیم علیہ السلام کے حوالے سے قد كانت لكم اسوۃ حسنۃ فی ابراہیم. ابراہیم علیہ السلام جی سیرت میں تاں جے لائے نمونہ اسوہ حسنہ والذین معه اذ قالوا لقومهم جڑے ابراہیم علیہ السلام نے انہاں ساتھی پنج قوم مارن کے چوندا انا براء منکم ومما تعبدون من دون اللہ. بہرو منجا الفاظ نہ اچو پنجے گھر وہی کرے قرآن میں کھنی کرے ॾिसूं پڑھوں ترجمو رب جو قرآن مکھیں تا کے کہڑو سبق پیڑے. اللہ اکبر. ابراہیم علیہ السلام پہنی قوم کے دے دو انا براء منکم ومما تعبدون من دون اللہ
ऐं तव्हां खां बेज़ार आहियां ऐं उन्हनि खां बि बेज़ार आहियां जिन खे रब खां सवा तव्हां जिन खे सॼो था, जिन जे अॻियां सजा कयो था, जिन जे अॻियां पंहिंजूं पेशानियूं झुकायो था, जिन जी अल्लाह खे छॾे करे तव्हां इबादत कयो था। इन्ना बुराअउ मिनकुम व मिम्मा ताबुदून मिन दूनिल्लाह, ऐं तव्हां खां बेज़ार आहियां उन्हनि खां बि बेज़ार आहियां जिन जी तव्हां अल्लाह खां सवा इबादत था कयो। कफरना बिकुम फरमाइनि था ऐं तव्हांजो बि इनकार कयां थो, उन्हनि जो बि इनकार कयां। बदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़ज़ाउ अबदा। इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम खे चए थो ही दुश्मनी, ही अदावत केसिताईं रहंदी। बदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़ज़ाउ अबदा, ही असांजे दरमियान जेका अदावत आहे, ही दुश्मनी आहे, हमेशा हमेशा रहंदी। केतिरे ताईं? हत्ता तुमिनू बिल्लाहि वहदा, जेसि ताईं तव्हां हिकु अल्लाह जी न इबादत कंदा ओस ताईं ही असांजे दरमियान अदावत रहंदी, ही असांजे दरमियान दुश्मनी हलंदी रहंदी। जेसि ताईं तव्हां हिकु अल्लाह ते न ईमान आणींदा, जेसि ताईं तव्हां हिकु अल्लाह खे न पुकारींदा, जेसि ताईं तव्हां हिकु अल्लाह खे न सजदो कंदा, जेसि ताईं तव्हां हिकु अल्लाह जे साम्हूं पंहिंजी पेशानी न झुकाईंदा, ओस ताईं असांजे दरमियान ऐं तव्हांजे दरमियान ही अदावत हलंदी रहंदी, ही दुश्मनी हलंदी रहंदी। हालांकि इब्राहिम अलैहिस्सलाम हुस्न अखलाक ॾिसो, केतिरो हुस्न अखलाक आहे। अचो क़ुरान में खणी करे ॾिसूं, ॿियूं ॻाल्हियूं छॾियो, अल्लाह जो कसम हू इंतिखाब बि इन करे कयो। सीरत इब्राहिम बयानु कई वञे क़ुरान मजीद मां। पोइ ॾिसो इब्राहिम अलैहिस्सलाम असांखे ऐं तव्हांखे कहिड़ा सबक़ ॾेई वियो आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम सूरतुल हूद रब्बुल आलमीन फरमाए थो इन इब्राहिम लहलीमुन अव्वाहुम मुनीब। इब्राहिम अलैहिस्सलाम वॾो नरम मिज़ाज हो, वॾो बुर्दबार हो ऐं पंहिंजे रब जे साम्हूं झुकण वारो। एतिरो नरम मिज़ाज, एतिरो नरम दिल आहे जो को महिमान अचे थो, जेसि ताईं उन महिमान जी महिमान नवाज़ी नथा कनि ओसि ताईं इब्राहिम अलैहिस्सलाम महिमान खे छॾीनि कोन था। हीअ आउं पंहिंजी ॻाल्हि कोन पियो कयां। रब्बुल आलमीन सूरत ज़ारियात में फरमायो इब्राहिम अलैहिस्सलाम वटि जॾहिं ख़ुशख़बरी फरिश्ता खणी अचनि था, छाजी? पुट जी, लेकिन ख़ूबसूरत नौजवान जी सूरत में अचनि था। इब्राहिम अलैहिस्सलाम खे ख़बर न आहे त अल्लाह जा फरिश्ता आहिनि या के महिमान आया आहिनि, ऐं क़ौम लूत जे अज़ाब जे हवाले सां ॿुधाइण अचनि था। इब्राहिम अलैहिस्सलाम वटि महिमान आहिनि, ख़ुशि ख़रम थी करे वञी करे पंहिंजो बछड़ो ज़बह कनि था। महिमान जे साम्हूं अची गोश्त रखियो आहे, जॾहिं महिल ज़बरदस्त ताम रखियो आहे त महिमान खाइनि कोन पिया। इब्राहिम अलैहिस्सलाम टिॾियो वञनि था। रब्बुल आलमीन फरमाए थो इब्राहिम अलैहिस्सलाम खे अल्लाह जे फरिश्तनि ॿुधायो त असीं अल्लाह जा फरिश्ता आहियूं, असीं ताम न आहियूं खाईंदा। अगरचे किसो तवील आहे, लेकिन चवण जो मक़सदु ॾिसो इब्राहिम अलैहिस्सलाम केतिरा नरम मिज़ाज आहिनि, नरम दिल आहिनि। महिमान आहिनि, ख़बर न आहे त फरिश्ता आहिनि, महिमान आहिनि, इंसान जी सूरत में थी आया आहिनि, लेकिन उन्हनि जे लाइ बि ताम जो बंदोबस्तु कयो आहे। साथियो, टाइम जी किल्लत जे करे पंहिंजे मौज़ू खे ख़तमु कंदुसि।